ये जगेर पुटे असो धनवान जमात। जन्मेन आयो। हा, हा। कहा? हा। तो आपण चोको कुरा छा। हा। कोनी का? हा। धरती मातान पूजेवाळा आपणो गोरमाटी छा। हा। पण आपणो गोरवट राज हा, बरं, भुलागो। भुलागो रे भिया। हा। कोनी का? हा, आपणे जतन करू लागिय। जतन करू लागिय। वाते जे वेदेम छेनी ऊ गोरमाटीर गिदे रे। गिदेम छ याडी रे। जे पुस्तकेम छे ऊ गोरमाटीर गिदेम छ। हा। हा। हो, दवा, होळीर गीत बोले। बोले। लेंगी बोले डोकरी डोकरा। हा, लेंगी बोले। केपर? हा, बरं। काई केवो? हा, हा। काया नगरी मा ज्योती आयो रे बाबा रो, काया नगरी मा। काया नगरी मा ज्योती आयो रे बाबा रो, काया नगरी मा। काया नगरी मा ज्योती आयो रे बाबा रो, काया नगरी मा। काया नगरी मा ज्योती आयो रे बाबा रो, काया नगरी मा। लेगो रे, लेगो रे, लेगो रे, गडो में। हा, हा, हा। हा, गीत बोल लेंगी। अरे, होळीर माई। होळीर माई वेद वेतो। लेगे। कोनी का? हा। कुणसो काया नगरी? हा, बरं, येर माई छ काया। हा। येर माई देखलो तू सवार काया। कोनी का? येर माई। काया नगरी माई जोगी पामणो आयो। हा, बरं। कुणसो पामणो? हा। आत्मा। आत्मा पामणो आयो मग। पामणो आयो। हा, एक ताल दी ताल। एक, हा, हा। एक ताल दी ताल, तीने ताले म जोगी आयो र। वाह। चौथे ताले म जोगी पालनो डूर आयो र, काया नगरी म। बराबर। हा, हा, हा। हा। ही संस्कृती। हा। देख महाराज। खरं? याडी आई छ, पिसा मिसा दो याडी। ये बाई मनक्या आवे तो देना की हमें तम रेगी दो। दिस सोबत आई तो याडी। भजन म्हणजे हमारा आता सेकंड गाठा चालू छ। भजन चालू करे, बंद करे, तमारे हातेम छ। तम पिसा काई दिनी, मग महाराज रातभरी बंद करे तुम्ही। रातभर। भजन। हा। ई संस्कृती छ गोरमाटी। हा म्हणे। ये वात आपली वात। हा। दुसरे झल्ले गेले। झल्ले गे आपणे हृदय माईती लेगे रे। आपणे हृदय माईती लेगे। लेगे। कोनी का? हा, हा। अरे, ये जबाला बोली कथानी चालू विषय प्रिया वंदना अर्जुन राठोड, बाळार दादी 21 रुपया, सोनूबाई अंकुश राठोड मोटी याडी एने सामती 21 रुपया, मीराबाई संतोष राठोड, हा, बाळार दादी 21 रुपया, नंदा गोपाल जाधव एने सामती 11 रुपया, बेबीबाई जाधव 11 रुपया। कोनी का? 11 ती मत आयो तो याडियो। हा। जोरेती आयो तमार पिसा। पिसा, पिसा मत कर, वो किए काय पिसा परच उठे काय, ये भजन कमी बोल रे छे, पिसा ज्यादा मांग रे। पिसा, पिसा काही अपेक्षा छे याडी। पिसा काय मला तमार मनेम जर आये तो दो, दो। नहीं तो रे दो। फक्त तमेर कन्या मांग रे जका तमार YouTube नाम जाई छे। हा। सवार तमेन तमेन पिसा होटो देन जावळोच महाराज। म काई पिसा सारू कोनी आयो। हा। हा, मन पिसाती काई लेणो देणो छे। फक्त महाराज आयच गहू, चावळ, ज्वार, बाजरी सवार मांगे वाळोच। हा। जरा जरा तम धान्य दे वाळो। पारी पारी बांधो सो। हा, पारी पारी बांधो। जास्त काई अपेक्षा छे। कोनी, कोनी। महाराज ऑटो लान मेल मेलोच पाहिजे भाई। हा, पेना हमारी काकी दादी, हा। पेरी मसरू रो पाट रे, हा बरं। नाकेम भुरिया, हा, हा। गळेम हसलो, हसलो। असो आज बोरो थाट रे। हा बरं। कोनी क? हा। अब तो हसलोई केन मालम छेनी। शाबास रे। हाओ। हा, हा। अन डोकरी गीत बोली एक। हा, बोली रे। संस्कृती बोली। हा, बोली। खूपच सुंदर गीत बोली नी। हा, हा, हा। काई कियू? हा, हा। वडफुंदी मारे बोलणार रे, वडफुंदी मारे बोलणार वडफुंदी मारे मोनार देश। देश। वडफुंदी मारे हडपार देश। देश। मारे हडपारी खबर लियाये फुंदी। फुंदी। वडफुंदी ए काई रंग लेरी। हा बरं। वदराज कोई डोकरी किया जो। हा, किया। वडफुंदी मारे बोली क? किमी कुलटे। कारण, हा। डोकरी कतरा मस्त गीत बोली। बोली खूप सुंदर। ईच समाजेर संस्कृती। हा। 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 समाज। हा, बलवान। ये भारत के जगेर पुटे जन्मेन आयेवाळो। हा रे, समाज, ये धरती पर राज करेवाळो बंजारा समाज। क्षत्रिय। हा रे। ई गोरमाटीरो समाज छ। हा रे। पण हा रे। आपण एक प्रकारे दुसरे झर्या वटारे तर। हा बरं, सोनो चांदी व्यापार करेवाळो आपलो समाज। हा। हा, वो काळे म्याडी के लागी, वीरा रे धोळी हवेलीम रेस रे। बराबर। हा, हा, हा। कोनी क? वो काळे म्याडी। आपणे माई 3 रुपया, आपणे माई 3 रुपया मान दिने। मान दिने। हो। कोटी रुपया तू कामी छेनी, फक्त 3 रुपया मान छ। हा, 3 रुपया। मान छ महाराज। हा। हा। फक्त 3 रुपया। 3 रुपया का मान छ? कोनी क? हा। पहिलो। पहिलो रुपया। पहिलो रुपया जन्माचा। हा, जन्मा जना ओरेम माई नाके। ओरेम नाका। नाके। अन जना दुसरो रुपया मरे। मरे। कोनी क? हा। अन जना नाको पुरे। हा, हा। अन तिसरो रुपया, हा, बर्मगाटेर माई बांधे। बांधे। बर्मगाटेम का बांधे? हा। वो बेटी। हा। कोनी क? हा। बर्मगाट म्हणजे फेरा फरेर वाळा। हा बरं। बर्मगाटेर माई बांधे। बांधे। अन रुपया देख डोकरी कसो शोध लगाई। हा, हा। काई कियू? हा। वो रुपयाती काई विधी, एक बेटी वेती, हा। केरी मामी, केरी फूफी, केरी मासी, हा, हा। हानू बळी हूँ। हा, के पण, हा। वो बर्मगाटेर रुपयाने सेती मोठ किंमत दिने आपणे गोर समाजेर माई। हा, बरं। काई की? हा। पहिलो तो फेरा, हा। यू फरे बेटी, याडी री होई। थोडेसे शेवटी कधी थोडीशी। हा, बरं। हा? हा। दुसरो तो फेरा यू फरे बेटी बापेरी होई। पहिले फेरार माई याडीर पडी बेटी। हा बा। दुसरे फेरार माई बापेर। हा, हा। तिसरे फेरेर माई। हा। तिसरे फेरा हा। यू फराय बेटी ससरेरी हो रही रे। वा, वा। तिसरे फेरार माई बेटी। हा बरं। केर वेगी? हा। ससरेर वेगी। हा बरं। चौथो फेरा यू फराय बेटी सासुरी हो री। हानुच केर काम छ। हा, हा। हा। कोनी का? हा, बरं। दकान जर मालम है की हमेन मार सोनो छ, चांदी छ, हीरा छ, मोती छ। हा। पण हमेन वेचेन वेळा काही लागे नी। कोनी का? हा, पण दकान नवीन नवीन छ। तिसरे फेराम ससरेर लिदी बेटी। हा, लिदी। चौथे फेरार माई। हा, बरं। केर? हा। सासूर वेगी। वेगी। पाचवो फेरा यू फराय बेटी मायकेरी होगी। हो रही हो। हो रही हो। हो रही हो छ रे। हो रही हो, वेगो रे, केना को मा। हो रही हो छ। तू या। देख बेटा। पाचवे फेरार माई बेटी नायकेर वेगी। हा बरं। सहावो फेरा यू फराय बेटी कारभारीरी हो रही, हो रही, हो रही। अबे वो काही? हो रही हो, हो रही हो। काय? अब तू गोलियार, गोलियार देखो, देख में आली कार्यक्रम कमाना किधर। सहावे फेरार माई। सुधाकर आनंद के। कारभारी वेगी बेटी। हा बा। कोनी? हा। देख गोर समाजेर संस्कृती। हा, कोनी? सातवो फेरा यू फराय नगरी वाळेरी हो रही। कोनी का? हा। सातवे फेरार माई नगरी वाळेर वेगी। वेगी, वेगी। ई गोर समाजेर संस्कृती। संस्कृती छ। वो सात फेरान मतलब दिने। मतलब दिने। पहिले फेराम बेटी याडी बापे, दुसरे फेराम। हा, बरं। तिसरे फेराम ससरे। ससरे। चौथे फेराम सासूर। सासूर। पाचवे फेराम नायकेर वेगी। नायकेर वेगी। सहावे फेराम कारभारीर वेगी। आणि सातवे फेराम नगरी वाळेर नगरी वाळेर वेगी। वेगी। हा। केरी मासी विदी। हा, केरी फुफी विदी। हा, बरं। केरी नानी विदी, नानी, केरी दादी विदी। दादी विदी। ई छ गोर समाजेर संस्कृती। हा, बरं। पण आजेर काळ हा, बरं। वेश बदलागो, बोली बदलागी। बदली सारी बदलागी। एक एक मिनाती, हा, होळी रमा आंगाडी। हा। एक एक 15 दाडेती, हा, वो सनेर उत्सव कर। हा। आब तो सन केवढीन जारीस, होळी केवढीन जारीस, हा, दिवाळी केवढीन जारीस, पतो छेनी। तीज केवढीन जारीस, पतो छेनी। खूप पतो छे रे। हा, बरं। कोनी का? हा। जना तीजेरो तेवार आव, हा। बाई पोरी साज कर, हा। तांडेर नायकण, हा, घर घर जाताणी मेळो कर। कर। एक जाग रमावो। रमा। काई रमा? हा। तीजेर गाना रमवो। हा, गाना बोल। गाना बोलवो। गीत बोल। गीत बोलवो। हा। काई कवो? हा। दुदू नगारा वाजोय सोनकी। तांडेर नायकण जावं, से बाई पोरेन गोळा कर। हा। अन पछ, हा, नायकी घर वो तीज रम। हा। कोनी क? हा। हा, ई छ गोरमाटी संस्कृती। करन भिया, हा, पेना डाय साळेरो मळाव बेसतो तो। हा बा। बाई रात कुचन जाव, ई पतो लागतो तो कोनी। कोनी, कोनी। हा। अब तो शेजारी विचारे कोनी खालतो छी काई। हा। 7 वाजताच कवाड लाग जाय। लाग जाव। पण जुने डोकरी डोकरा लकडा पाळन बेस जाव। हा बा। नाव नसाबेरी डाय साळेरी वात चाल। चाल, चाल। किंवा रात चले जाव। पतो लागे कोनी। पतो लागे कोनी रे। हा बा। गुस्से भुलागो। वा वा। कारण होतराज कोनी। हा बा। सदियों पुरानी वात वेती। कोनी काई। हा। वो वर्म चुके कोनी। कोनी। हा, वो वर्म चुके कोनी, हा। वो निभाते लाए कोनी क। वा वा। कहा, तो असो एक गोर समाज छ। हा। थाने आम्ही ताणू बोलो। मज पामराजी। काय थोरपण? काय थोरपण? पायी जीवन, पायी बरी। हा, हमार महेश महाराज बोलेवाळो छ। बिहार लगा। हमार महाराज बरेचसे पप्पू महाराज बोलिए। कहा तो मारी ती वो नाराज न वेणो। कोनी, कोनी। कहा प्रत्यक्ष महाराज बोली दी बदन। पप्पू महाराज। हा। घणे वेळे तार गुरु महाराज। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब। अरे, सब एकेमेकेर विचार।